हे ब्रह्मवेता आपण केउ जुगुर आसे पूरे मोर विजय कल आपण को देखि पवित्र मोर राजनगर सब कह देवर्षि आसीबा कारण कोन खाड़े खाड़े कहउछि देवराज इंद्र खाड़े सुनो मु काली उठी मर्तपुर को मु खाली उठी जना बली मर्तपुर को जाई की तैरे एक भीषण समस्या देखी कि मो मन चिंता रे हाँ कह देवर्षि केवल कारण अत्यंत हेलो से सब सुनाई देवर्षि हाले सुनो देवराज इंद्र हाले मानी ना वार्ता तुमको आपन को कहि दउची हाले को देवर्षि हाले पूजी देवराज आपण मन देई की सुनिबे हे भाषा असंभव हे भाषा असंभव कथा सुनी शोणिला बेल ज्ञान हजी गला मर ए कोन कहउछ देवर्षि सते की नासी इंद्र महिषा डगर कौन कहल देवर्षि कहिन कटु भाषा कहु छाए से महिषा न रहिब इंद्र पद घटिब तते दुर्दशा सानि धापा मागारिसा सानि धापा मागारिसा हेला तीरे तोर सते की ना शिशु इंद्र महिषा डगर शोणिला बेल ज्ञान हजी गला मोर कह देवर्षि करे प्रतिज्ञा 18 कहु छाए महिषासुर अविलंबे खेली जीव स्वर्ग सिंहासन तोर यथा को विचार कर आहे पुरंधर शोणिला बेल ज्ञान हजी गला मोर सते की ना शिशु इंद्र महिषा डगर ए कोन कहिल देवर्षि कौन करिबे देवर्षि नारद मो महिषासुर तो को हत्या करछि एबे मु कौन करबी मते बंचवार पथ देखाओ देवर्षि आ कह देवर्षि ए कोन कहले देवराज
କେବଳ ଉପାୟରେ ମୁଁ କେବଳ ଉପାୟ ତୁମକୁ ବଞ୍ଚାଇ ରଖିବି। ତୁମକୁ ବଞ୍ଚିବାର ପଥ ଦେଖାଇବି। ତୁ ନିଜ ଦୂତ ହତ୍ୟା କରି ଅର୍ଜୁଛୁ କଳଙ୍କ। ଅର୍ଜୁଛ କଳଙ୍କ। ମୁଁ ପୁଣି ତମକୁ କି ପଥ ବଞ୍ଚାଇବାର ଦେଖାଇବି। ଏ କଣ କହୁଛ ଦେବର୍ଷି? ତୁ ଆମକୁ ଭୟ ଦେଖାଇ କହୁନା ଦେବର୍ଷି। ଆମକୁ ଆମେ ଜାଣୁ ସବୁ ରାକ୍ଷସର ବଳ ପରାକ୍ରମ। ପରାକ୍ରମ ଆମକୁ ସାମାନ୍ୟ ମଣି ଭୟରେ କୌଶି କାହିଁକି? ନା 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 ଭୟ ଦେଖାଇବା ତ କଥା ନ ଦେବ କଣ? ମୁଁ ତୁମର ମଙ୍ଗଳ କାମନା ଚିନ୍ତା କରୁଛି ନା ଆଉ। ଆମର ମଙ୍ଗଳ କାମନା ଚିନ୍ତା କରୁଛ ନା ଆମକୁ ଭୟ ଦେଖାଇ ଦେଖାଇ ଆସିଛ? କାଇଁ କହିବାକୁ ଆସିଛ? ଆମେ କଣ ସାମାନ୍ୟ ସହଜରେ ଛାଡ଼ିଦେବୁ ତାକୁ? ନାଇଁ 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 ନା ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ର ଶୁଣ ତମେ ସ୍ୱର୍ଗର ଦେବତା ମାନେ ଯାଇ ମହେଶ୍ୱରର ପାଦ ତଳେ ହଁ ଦଣ୍ଡାୟତ ହେବ, ନହେଲେ ତୁମକୁ ଦ୍ରୋହୀ ନାହିଁ। କଣ କହିଲ ଦେବର୍ଷି ନାରଦ? ଆମେ ଯାଇ ଦଣ୍ଡାୟତ ହବୁ? ହଁ ଆମେ ପୁଣି ରାକ୍ଷସ ପାଦ ତଳେ ଦଣ୍ଡାୟତ ହେବୁ ନା? କେବେ ହେଇପାରିବନି ଦେବର୍ଷି, କେବେ ହେଇପାରିବନି। ହେଇପାରିବନି। ଏଇ ଦେଖ କଥା ନ ଶୁଣି ରାକ୍ଷସ ସୈନ୍ୟ ଆସି ଆକ୍ରମଣ କଲେଣି। ମୁଁ ଯାଉଛି ତମ ଇଚ୍ଛା। କହିଯିବର ସ୍ୱର୍ଗର ଦେବତା ମାନେ ତମେ କହିଯିବ ଆଜି ସେ ଖଣ୍ଡେ ସବୁ ହାତରୁ ତମେ ହଁ କହିଯିବ ଆଜି ତୁମକୁ ଘଟି ଘଟି କରି ଶେଷ କରିଦେବୁ। ଚାଲ ଭାଇ ଶେଖ। ଭାଇ এই তো স্বর্গ দেবতা মানে একত্রিত হয়ে বৈঠক করছেন। চল এମାନଙ୍କୁ বিবিধ মার মারি স্বর্গপুর বিতাড়িত করদেবা, তারপরে আমি এটি রাজা হেবা রাজা। আরে চল। সরকার দেবতা মানে এথিরে বসে কଣ করছবে? ভারী সংঘ দেব সভা ভিতরে পশি দেবতা মানଙ୍କୁ গুরুত্বর মান দিও। মো পথর ধরি জগরে ফেরে ভাই।
মারি দেবী। তবে মানে সাধারণ লোককে হত্যা করে কলঙ্ক অর্জন ছিল অত ছাড়বেনি।
ମୁଁ ତୁମ ଚରଣ ଧରି ଶରଣ କରୁଛି ବୀରା ମୋ ପୁଅକୁ ଜୀବନ ତୁମାର ଛାଡ଼ି ଦିଆ और छाड़ दिया छाड़ी देवी तो पुओ सामान्य आदत को हत्या कर कलंक हरदुछि हाँ जानी नहीं मूर्ख अंगार फरंगा पोड़ी हाँ बाबरे बाबू रंगार पनंका ए गारे घोंच जाओ नहेले तो पुओ सहित तोते भी एठी शेष कर देबी मते छाड़ी दिया वीरा मो पुओ को छाड़ी दिया और छाड़ी दिया छाड़ी देवी ए बरखा तो पुओ हाँ तू तो को हाथी बने मारी देसी अरे पचार जदि मो कथा बुझू ठीक चली जा ओ मो कथा मानी बुरता हेले तो पुओ से तो तोते भी मिसाई मारी देवी अरे मारी देवी मो कथा मानी शांत हो वीरा और मो पुओ को छाड़ दिया हे वीरा धीवीरा करे तिहारा हे वीरा धीवीरा करुछि तिहारा हे मखे ना करो हे प्राणे न मारो मखे ना करो हे प्राणे न मारो No! दया कर हे आपण न मारी रखता प्राण न हो पछे ए आमर खेनी जा सर्वशोधन पुणी रात सिंहासन करी निय निजर हे प्राणे न मार हे मखे ना कर प्राणे न मार हे मखे ना कर छाड़ी जीव स्वर्गपुर सब करिले निजर आउ प्राण रे मारन करुछि
ছাড়ি যিবু স্বর্গপুর সব করিনে নিজর আও প্রাণরে মারনা করছে কটি হার হার মানিলি তুই নর ভগবান বিচার হে এম কুই মর প্রাণে ন মার এম কুই মর প্রাণে ন মার अरे तो कथा रे मो अरे तो कथा रे मो तो पुओ को छाड़ी देवी अरे भाविछु कौन अरे तो पुओ सहित तो तेवी विषय शेष कर देवी हाँ ये सामान्य नुहे शुंभ शुंभ हेउछि जेना बलिपुरर मुख्य मंत्री हाँ शुंभ हाँ और तो कौन भावछु और तो कांत हेले मो कौन तो पुओ छाड़ी देवी छाड़ी भी नहीं जमा अरे चल जा कोची नय अरे चल जा न हिल तो ते जीवने जीवन मार देवी ए चल जा तो स्वामी को जीवन मार देवी तो स्वामी को जीवन मार देवी रे नीलज देवराज रे नीलज देवराज आसी के रक्षा करे आज आसी के रक्षा करे आज रे नीलज देवराज अबे इंद्र
দুঃখ নাসি হেলু বস নহিবারু ধৈর্য দুঃখ নাসি হেলু বস আজ নিশ্চয় যাতুরাজ দেখিବାକୁ হুଅ ସଜ ରେ ନିର୍ଲଜ ଦେବରାଜ আসি কে রক্ষা করিবি আজ আসি কে রক্ষা করিবি আজ রে নীলজ দেবরাজ না বাবা আমি তো ছাড় দিয়া ছাড় দেবি ଭଲ ମନ୍ଦ ବିଚାର ନ କରି ତୁ ପାମର ତୋ ତ କହ ଦେଖଲ ଜ୍ଞାନ ନାହିଁ କି ତୋର ଭଲ ମନ୍ଦ ବିଚାର ନ କରି ତୁ ପାମର ତୋ ତ କହ ଦେଖଲ ଜ୍ଞାନ ନାହିଁ କି ତୋର করে মর জম ঘর হেলা তোর হীন বীর্য রে নীলজ দেবরাজ আসি কে রক্ষা করিবে আজ আসি কে রক্ষা করিবে আজ রে নীলজ দেবরাজ আরে ছাড়ি দে ছাড়ি দেবি ଆମକୁ ପ୍ରାଣରେ ନ ମାରି ଛାଡ଼ି ଦିଅ ବୀରା ଏ ସ୍ୱର୍ଗପୁର ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବୁ ଆମେ ଦୟାକରି ଆମକୁ ଛାଡ଼ି ଦିଅ ଆରେ ଛାଡ଼ି ଦିଅ ছাড়ি দেবি ঘরে ছাড়ি দে তবে চালিযিব ঘরে ଛାଡ଼ି ଦିଅ ବୀରା ମୁଁ ତୁମକୁ ନମସ୍କାର କରୁଛି ଛାଡ଼ି ଦିଅ
ধর্মা সভার নেকা গজপতর এসি ধর্মা সভার নেকা গজপতর তোর করিনিয়া হে নিজর চাবিকু ধর হে শুণ প্রাণে মার তোম করে ছাড়ি দেই জীব এ স্বর্গ পুরো হে সতে হই অন্তর হই অন্তর হই অন্তর চলে যাও বে आमे स्वर्ग छाड़ी चाली जीव नरई थे समर्पण करी देई जीव सब तो हाथे यही नियो चाबी काठी स्वर्ग अपराधन समते निजर करनी आमे जाने तुम श्री राम को मारनी आमे स्वर्ग छाड़ी चाली जीव नरई थे सते समर्पण करी देई जीव तो हाथे क्षमा करंतु मते कहू शीत अग्रते हो हेला सब तोहर शोण हे विराधी वीर मोर कथा मोर हे शुण प्राणे न मार प्राणे न मार तुम करे छाड़ी देई जीवु हे स्वर्ग पुरो हे सते होई अंतर होई अंतर अरे चले जाओ बे हाँ चले जाओ आमको प्राण रे न मारी छाड़ी दियो वीर आमे हे स्वर्गपुर छाड़ी चाली जीवु यही नियो आम सिंह द्वार चाबी काटी आज ठारू हुओ तुम्हें हुओ राजा आमे हे स्वर्ग छाड़ी चाली जीवु
ଚାଲ ପ୍ରିୟତମା চলে যাবে ସ୍ୱର୍ଗପୁର ଚାଲି ଆମେ ଅନ୍ୟ ଜାଗାକୁ ଚାଲିଯିବା ଆଉ ଚାଲ ଆଉ ଚାଲ ରେ ବାପ, ଆମର କଳଙ୍ଗ ଆମେ ଏ ଦୂର ଚାଲିଯିବା ଆଉ ଚାଲେ হ্যাঁ ফরেন সভা প্রাণর বিকলে দেবতা মানে যে যাহার রাজ সিংহাসন ছাড়ি কিপরে থাউছন্তি রে ভাই চল চল জীব এবে রাজাঙ্ক নিকটে জଣାଇବା এ সম্বাদ এ স্বর্গ সিংহাসন সব করিবে নিজের চল রে ভাই